नमस्कार, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं तिलक राजा साहू, आपके अपन लोक कलाकार। हमन आवत हन पूरा लोकधारा परिवार आपके शहर विजयनगर कलमना नागपुर में। काबर छत्तीसगढ़ी सांस्कृतिक मड़ई समारोह के पावन बेला में, जेकर अध्यक्ष हे भाई रामदास साहू जी, साथ ही पूरा सदस्यगण, त आप मन सादर आमंत्रित हव और नागपुर के भव्य छत्तीसगढ़ी सांस्कृतिक मड़ई समारोह में पूरा लोकधारा परिवार आप मन के अगोरा में रही। काबर कि नवा से नवा गाना अउ पुराना से पुराना गाना आप मन ला देखे बर अउ सुने बर मिलही। साथ ही साथ सुप्रसिद्ध हास्य कलाकार आप मन के बीच में रही अउ हास्य कॉमेडी के साथ भरपूर मनोरंजन के साथ आप मन के बीच में हम लोकधारा परिवार पूरा कब आवत हन? 2 जनवरी 2025। कहाँ? विजयनगर। तो विजयनगर कलमना नागपुर में आप मन सादर आमंत्रित हो और अधिक से अधिक आप मन आ करके हमन ला अपन आशीर्वाद देवाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय महाराष्ट्र।